नाज़रीन, पाकिस्तान बुलेटिन न्यूज़ में भलीकार दादू खां रिपोर्ट आहे नदीम शाहानी जी। जोई जे ॻोठ कस्बो जे रवासी मोहम्मद शरीफ़ ऐं गुलाम शबीर लिगारी दादू प्रेस क्लब आॾो एहतजाज करण बाद दादू प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे दायो त अकबर ब्राह्मणी, लाल बख्श ब्राह्मणी, छुट्टो ब्राह्मणी, रोशन ब्राह्मणी असां मथां फौज जो कूड़ो इल्ज़ाम हयो आहे। असां हमलो करण संदसि ॿ ॾाचियूं फुर कयूं आहिनि। उहो कूड़ो ड्रामो आहे। असां ते कूड़ो इल्ज़ाम हणंदड़नि मथां कस्बो थाणे ते 2023 में 10 बकरियूं चोरी जो केस दाख़िल थियल आहे। कस्बो पुलिस 2 बकरियुनि समेत लाल बख्श खे गिरफ़्तार कयो हो। अञा संदसि वटि 8 बकरियूं आहिनि ऐं हू क्रिमिनल माण्हू बिना जवाज़ कूड़नि खे फासाइण लाइ लाल बख्श ब्राह्मणी जे वण काटींदे कुआड़ी सां आङुर वढिजी वई हुई। उन जो कूड़ो केस असां ते दाख़िल करणु चाहे थो, जंहिंमें कस्बो थाणे जो वॾो मुंशी रमज़ान ब्राह्मणी, जेको संदन अज़ीज़ आहे, जवाबदारनि सां ॿिट आहे, असां जी मुखालफ़त जो साथ ॾेई रहियो आहे। उन्हनि आख़िर में IG सिंध, DIG हैदराबाद, SSP दादू खां मुतालबो कयो त कस्बो पुलिस जे वॾे मुंशी ऐं SHO कस्बो ख़िलाफ़ क़ानूनी क़दम खणी इंसाफ़ कयो वञे।